नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। में रंजीव मेहता। इस बेल्लै हीरानगर दे सब डिस्ट्रिक्ट अस्पताल, मेरे पिच्छें जेह्ड़ी एह् लोकें दी भीड़ दिक्खा दे ओ, एह् ओह् रेवन्यू दे लोक न जिंदे पर अज्ज मड़ीन तसील दे और जिंदे पर अज्ज इक नैब तसील दे अंडर इक टीम सरकारी जगह दी इवैक्यूएशन कराने आस्तै मड़ीन दे नियाबत दे ग्रां सपराल पाई दे ग्रां च जिसलै पुज्जी, उत्थै नशानदेही करा दे हे ते समुदाय विशेष दे उस ग्रां दे लोकें, एह् नायब तसीलदार, दो पटवारी हे, लंबड़दार, चौकीदार, इंदे पर लाठियें, डंडे कन्नै और पत्थरें कन्नै हमला करियै नायब तसीलदार उ'नेंगी घायल करी ओड़ेआ। और करने आं एह्दे बारे च गै गल्ल। इत्थै साढ़े कन्नै इक रिटायर नायब तसीलदार बी हैन, विजय शर्मा होर। विजय जी, थुआढ़ा बड़ा बड़ा सुआगत ऐ। दस्सो, एह् जेह्ड़ा मसला बनेआ, एह् कदेहा मसला ऐ? एह् जेह्ड़ी रेवन्यू पार्टी जेह्ड़ी ही, नायब तसीलदार ऑब्जेक्शन करन जा दा हा कुतै, जित्थै करनी ही, उ'नें एह् जिसलै करन लगा तां उ'नें हमला करी दित्ता एह्दे उप्पर। अच्छा। ऐसा नहीं होना चाहिदा, एह्दे उप्पर सख्त कार्रवाई होनी चाहिदी। और मैं ते इ'नें आखना, स्ट्राइक पर बेही जाओ। और जब तक ये कार्रवाई ना होगी तो हम स्ट्राइक पे बैठे रहेंगे और बंदे को उठाओ, जाओ। ठीक। एह् इ'नें आखेआ कि रिटायर नायब साहब हे, इ'नें आखेआ कि सख्त कार्रवाई होनी चाहिदी, क्योंकि टीमां जिसलै बी जंदियां न, उसलै इं'दे लोकें पर हमेशा एह् समुदाय विशेष दे लोक, चाहे ड्रग्स दा मसला होऐ, चाहे जिसलै कोई पशु तस्करी दा मामला होऐ जां कोई रेवन्यू दी कोई नशानदेही होऐ, एह् लोक हमले दा गै स्हारा लैंदे न। हून साढ़े कन्नै नायब तसीलदार, इं'दे कन्नै गै गल्ल करने आं। जी, नायब साहब, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ करतार सिंह। करतार सिंह जी, एह् दस्सो कि जिसलै अज्ज तुस उत्थै गे ते थुआढ़े कन्नै केह् केह् होआ? पूरी गल्ल सनाओ। असें स्टेट लैंड दी एविक्शन करने गे उत्थै। अच्छा। पैह्लें उ'नें नोटिस कड्ढे दा असें उ'नेंगी, भी असें आना, थुआढ़ी एविक्शन करना ऐ। जि'यां अस एविक्शन करन गे, मेरे कन्नै दो पटवारी हे, नंबरदार थे, चौकीदार थे। अस गे, अस नंबर ट्रेस करन लगे। असें इक नंबर ट्रेस कीता, अस दूआ नंबर ट्रेस करन लगे। ओह् कोई दूआ बंदा ऐ, बिशन दास ऐ कोई ऐ। उत्थै गे, उ'नें साढ़े उप्पर जकदम हमला करी दित्ता। केह्ड़ा पिंड हा? सपराल पाई। अच्छा, कु'न लोक हे ओह्? एह् गुज्जर समुदाय दे लोक हे। हां, इं'दे च कुछ जिस बंदे ने हमला कीता, ओह् बंदा पुलिस एम्प्लाइड ऐ। अच्छा, ओह्दा नांऽ पुलिस एम्प्लाइड। अली मोहम्मद ऐ, शायद उ'ऐ ऐ। अच्छा। हां, और इक बंदा ऐ मक्खन दीन। अच्छा। ओह् बी एम्प्लाइड ऐ, मींस डेली वेजर ऐ कोई। अच्छा। हां। ते होर कौन कौन हा? दूआ बंदे जां होर? नहीं, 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 वो 10-15 बंदे थे, 15-16। वहाँ पे एक मदरसा भी है। अच्छा। मदरसे के जितने भी लड़के थे, वो सब चले गए थे उधर। अच्छा, जेह्ड़े मदरसे च, उत्थै इं'दा आखना ऐ, करतार सिंह हुंदा, कि इक उत्थै मदरसा हा, उसलै मदरसे बिच कोई 40-50 ञ्याणे हे, ओह् बी लोक पत्थरें कन्नै इं'दे पर हमला करी दित्ता। हून जे तुस हीरानगर अस्पताल आए ओ, हां, बिल्कुल। ते इत्थै थुआढ़ा केह् केह् इलाज होआ? एह् चैकअप होएआ डाक्टर साहब ने, में एक्सरे कराया, उ'नें एक्सरे थुआढ़े दी रिपोर्ट। कुत्थै कुत्थै लग्गी? मेरी बाजू लग्गी दी ऐ, एह् छाती लग्गी दी ऐ। थुहानू पूरा उ'नें लम्मा पाइयै मारेआ? लम्मा नहीं पाया, उ'नें 8-10 बंदे ने मिगी दबाई लेआ। दबाइयै? और मेरा उ'नें मोबाइल बी जेह्ड़ा ओह् छीन लेआ। अच्छा। मोबाइल ते बड़ी मुश्किल लैता उं'दे कोला में। बाद च? बाद च। उ'नें, अच्छा। हां। ते एह् थुआढ़े कन्नै होर कु'न कु'न हा? मेरे कन्नै पटवारी हा। अच्छा। मेरा कंसर्निंग पटवारी हा देवराज। अच्छा। इक पटवारी में होर लैता था कन्नै। अच्छा। चक देसा चौधरी सुरेंद्र पाल। चलो, एह् दूए जेह्ड़े पटवारी हे, उ'नें बी पुच्छने आं, तुसें कि'यां उत्थै जेह्ड़ी अपनी जान बचाई। केह् नांऽ थुआढ़ा? सर, देवराज नांऽ मेरा। देवराज जी, तुस एह् सनाओ कि जिसलै एह् टीम थुआढ़ा हमला जिसलै गेदा हा, जी सर। ते केह् कम्म करा दे हे जिसलै ओह् सर, अस लोकें नशानदेही करन लगे, इ'नें नोटिस कड्ढे दे हे सर असें पैह्लें। अच्छा। इ'नें साइन बी कीते हे नोटिस उप्पर। ते अस गे ते असें नशानदेही शुरू कीती सर। नंबर लोकेट कीता। लोकेट करने दे बाद सर, जिसलै नंबर लोकेट होई गेआ, पैह्लें कोई निं बोल्लेआ सर। ओह्दे बाद जिसलै अस नंबर दूआ लोकेट करन गे ते एह् महाराज सारे पेई गे सानूं। अच्छा, पेई गे। हां। ते तुसें कि'यां जान बचाई अपनी? सर, नस्सियै? नस्सियै जान बचाई, होर केह्, बड़ा मुश्कल नै जान बचाई। अच्छा, तुस चार पंज लोक हे तुस गेदे? जी सर। ठीक ऐ। होर बी इत्थै एह् दूए पटवारी बी हैन, इं'दे कन्नै गल्ल करने आं जी। केह् वारदात होई पूरी, ते कन्नै अपना नांऽ सनाओ। मेरा नाम सुरिंदर पाल ऐ जी। हां। अस गेदे हे सर, एविक्शन करन गेदे हे। हां। ठीक ऐ, सपराल पाई। हां। उ'नें पैह्लें नोटिस कड्ढे दा हा। हां। ते जिसलै गे अस तां इक नंबर असें लोकेट करी लेदा हा, दूसरा नंबर लोकेट करा दे हे। उद्धरा 20-25 बंदे आई गे गुजरें दे, पेई गे साढ़े पर, हमला करी दित्ता पत्थरें कन्नै। नायब साहब गी दबोची लेआ, मिगी बी फड़ी लेआ गमले दा, मेरा इक पत्थर लग्गे दा हा। पत्थर थुआढ़ा बी लग्गे दा? जी हां, जी हां। ओह्दे बाद लाना निं। मेरी ऐनक बी 5000 दी। ठीक। ओह्दे बाद इं'दा एह् आखना ऐ कि मेरी इक 5000 रपेऽ दी ऐनक ही। ऐनक ही में बनवा दी ही सर, हून ओह् मिगी लभदा कड्ढा मेरी। एम्प्लाइज बी लोक बी ऐ हे उं'दे च जेह्ड़े मारने आह्ले तुहानू? सर, ओह् आखदे पुलिस च बंदा, कोई पुलिस ऐ। एह् इत्थै पुलिस च ओह् बंदा हा। हून एह् जेह्ड़ा वारदात ऐ, एह्दी सारी कंप्लेन इत्थै तसीलदार मड़ीन बी गल्ल करना ऐ। तसीलदार साहब, एह् जेह्ड़ा अज्ज थुआढ़े जुडिशन दे बिच इक थुआढ़े हमला जेह्ड़ा नायब तसीलदार दे अंडर इं'दे पर इक हमला होआ इक समुदाय विशेष दा, एह्दे पर केह् आखना चाह्न्ने? केह् रिपोर्ट ऐ? दिक्खो, जेह्ड़ा इंसिडेंट होआ, अनफार्चुनेट इंसिडेंट ऐ, गलत होआ। साढ़ी इक गौरमेंट दी डायरेक्शन ऐ, स्टेट लैंड गी जेह्ड़ा असें उसी करना, सेव करना, प्रोटैक्ट करना, बचाना, और जेह्ड़ी इलीगल एनक्रोच होई दी ऐ, उसी खाल्ली कराना, ओह् साढ़ी ड्यूटी ऐ। और जेह्ड़ी साढ़ी डेली रूटीन ऐ, साढ़े शेड्यूल निकले दे न, स्टेट लैंड गी खाल्ली कराना, नोटिस सर्व कीते दे, और उस रूटीन दे मताबिक साढ़ी टीम, जेह्ड़ी नायब तसीलदार ओह्दे हैड हे, साढ़े दो पटवारी उं'दे कन्नै, मेरा लंबरदार, चौकीदार गेदे स्पाट पर। ते सपराल पाई ग्रांऽ ऐ, खसरा नंबर 286 ऐ। उत्थै जि'यां इ'नें स्टार्ट कीती, कार्रवाई कीती, ते उत्थै उ'नें हमला करी दित्ता। ओह् गलत होआ। हून असें कौन इंजर्ड होआ एह्दे च? एह्दे साढ़े नायब साहब ने फिजिकली असाल्ट होए दे न, मैडिकल उं'दा कराया असें। वेट ऐ उं'दा, करतार सिंह होर, नायब तसीलदार मड़ीन न ओह्। ते उं'दा मैडिकल एग्जामिनेशन दा जेह्ड़ा होई गेआ, उं'दा रिजल्ट बाकी, ओह्दे बाद एफआईआर लान्ने आं उं'दे पर। अच्छा, पुलिस गी रिपोर्ट करनी तुसें? जी। एह् साढ़े कन्नै हे तसीलदार मड़ीन खेमराज होर, जिनें पूरा एह्दा दस्सेआ कि इं'दे पर हमला होआ ऐ। मैडिकल रिपोर्ट आने दे बाद पुलिस गी इक बकायदा इक रिटन च इक एफआईआर दित्ती जाग और इं'दे लोकें पर कड़ी कार्रवाई करने आस्तै बी जेह्ड़ी ऐ ओह् अपने हायर अथार्टी गी बी इन्फार्म करी दित्ता, एसएसपी कठुआ गी बी इन्फार्म करी देना और एसएचओ राजबाग गी इंस्ट्रक्शनां इं'दे तसीलदार फर्स्ट क्लास मैजिस्ट्रेट ने इ'नें आखेआ कि जल्द कोला जल्द एह् जेह्ड़े कल्प्रिट न इ'नें फड़ियै ते अंदर देओ और इं'दे पर जेह्ड़े बी कनून दे तैह्त सख्त कोला सख्त कार्रवाई बनदी ऐ।